जय जोहार संगवारी हो, मैं श्वेता देशमुख आप सबके अपन चैनल में स्वागत करत हों। और मैं ऑनलाइन मंगाए हों अमेजॉन से वेट ग्राइंडर, तो वो आ चुकी है। और चलो आप मन ला मैं खोल के दिखात हों। तो हमर जो वेट ग्राइंडर है वो हरे प्रेस्टीज कंपनी के। अउ ये जैसे आइस हे तो सबसे पहली तो मैं ह एमे पीसे बर करके दाल और चावल भिगा ले हूँ, काबर कि मोला डोसा बनाना है घर में। और ओकर नाम से ही ये खरीदा है, काबर कि जब भी बनाए के मन होथे तो फिर बाहर मार्केट में जाके पिसाओ या फिर मिक्सी में, बहुत टाइम लग जाथे पीसे में। तो ओकर नाम से जो है ये वेट ग्राइंडर आए है। तो बहुत ही भारी रहिस हे संगवारी हो, ये बहुत मतलब भारी है और बहुत ही इजी है एकर प्रोसेस जो है, मस्त डालो और पीसो फटाफट। तो मैं जो है भिगा के रख ले रहे हूँ, आप मन ला बताए ही हूँ। तो अब मैं ह पीस के देखत हों एमे कितना अच्छा से पिसात हे, तो आप मन ला भी दिखात हों, तो आप मन भी देखो कि कितना अच्छा से मस्त पिसात हे एमे। और थोड़ा सा पानी ज़्यादा डाल डाल के पीसत जाना है इसे। एक साथ बहुत सारा जो एकर मसाला है ओला डाले तो फिर एकदम आसानी से मस्त पिसा गिस हे और मोला बहुत अच्छा लगिस हे। तो और हमर जो डोसा के जो बैटर है वो लगभग तैयार हो चुके है। तो आप मन ला मैं दिखात हों कि कितना अच्छा से पिसा है, ये बहुत ही अच्छा से पिसा है संगवारी हो। हमर डोसा के बैटर हो चुके तैयार। और वैसने बहुत ही आसानी से आप मन भी डोसा और इडली के बैटर तैयार करना चाहत हो तो आप मन भी जरूर मंगा के देखो। और हमन मिलथन आप मन सन में बाद में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।